हरियर, ओ हरियर हरियर, अरे बाहर निकरो बादल कुम्हला। दाई तो कहाय, दाई तो कहाय, मैं नह देंव, नह देंव, ओ नह देंव, नह देंव। अरे दादा कहाय, वो हरों कन्यादान। रेंग जाही लपट के न देखे पाँव परी। ए भैया। छाती से लढबू से। का लगा हस भैया, इतना चार पंच के बीच में मोला लाज शरम करथस। का लाज शरम लग गई? अरे तो लाज आई बदनाम तो इतना चार पंच बैठे हैं तो नहीं देखस का? बैठे हैं तो खड़े हो जाए। अरे, अरे तो काहे के मोर लाज बदनाम कर रहे हैं? का हो गए तुही? का भई गे? अरे तोर आँखी में नहीं दिखाई के, काहे रखे हस? आँखी भीतर कहाँ से दिखाई दई मोही? अरे नाक में कौन सी चीज रखे हस? या सरूता नहीं सूझ रहे हस। अरे तो सरूता में नाक में थोड़ी रखे जाथे रे। कहाँ रखे जाथे? मस्तिष्क में रखे जाथे, कपार में रखे जाथे। मस्तिष्क के भीतर कपार में रखे जाथे। हाँ भैया। अरे चोकाया गया तो बुचका दो तो। हाँ, हटा दे। हटा दो जो बुचका दो। हटा दे। हटा दो। ईमानदारी से। ईमानदारी से। विद्या से। विद्या से। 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 ईमानदारी से। हाँ भैया, ईमानदारी से। बुचका दे ले। ओहो। अरे ये जो भैया। आधार कार्ड बनाथे, आधार कार्ड। ए हे, मोर आधार कार्ड बन गिसे भैया, मेहंदवानी में। किसके साथ बने हे? मोर अकेले की। अकेले वारे न होय, या दो झन वारे आय। अरे छोड़ भैया। रहन दे, नहीं छूट सके। कैसे नहीं छूटी? कैसे छूट जाई? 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 कैसे छूट जाई? कैसे नहीं छूटी? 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 अरे कागज वाला आधार कार्ड खतम, आगी में धर दे फिल गई, पानी में धर दे जल गई। वो वाले आधार कार्ड नहीं है, ये आधार कार्ड जो है ना, हाँ। मरता जीते के आधार कार्ड बनत हे, बनन दे। तोर आधार में मैं, मोर आधार में तैं, हाय हाय पंकज की दाई, हाय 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 हाय। कैसे छूट जाई? अरे छोड़। नहीं छूट सकई। अरे छोड़। बिल्कुल नहीं छूट सकई। बिल्कुल नहीं छूट सकई। अरे छोड़। नहीं छूट सकई। नहीं छूट सकई। अरे यार, मोर आधार कार्ड बिगड़ गए यार, मोर दिमाग खराब लग गए यार। अरे हम ऐसे न होन भैया, तोर जैसे। ए, मोर जैसे कहाँ रही मुही दे कर तोर चुंगू थोथना खदे। ए। बड़ी होशियारी मार रही है। ते हरी बत्ती ऐसा मत ले। हाँ, हाँ। करिया बत्ती। तोर जैसे न होन भैया, हमार दाई दादा काहे बोलथे जा? का बोलत हे तुम्हरी दाई दादा? का बोलत हे? का बोलत हे? का बोलत हे? कबट, कबट, कबट। अरे हमार भाई दाई दादा कहिथे कि बेटी सुग्घर गली अइहा, सुग्घर गली जइहा करके कहिथे। तुम्हरे दाई दादा सोन चांदिया बिछा देत होही तो वह एक रेंगत होही, मुसवन जैसी आवत होही, चटियन जैसी भगत होही। ए हे। तो सुग्घर गली के मतलब नहीं समझस? यही ला तो सुग्घर कहे जाथे रे। अरे अइसना नहीं कहो रे भाई। अच्छा। कहीं भी आना जाना बेटी, तू सीधी गली आना और सीधी गली जाना करके कहिथे। जंगल रहे, डोंगर रहे, पहाड़ रहे, एड़िया रहे, झड़िया रहे, उबड़ रहे, खाबड़ रहे, बांध रहे, नाह रहे, सीधे जो भगत तै। अरे यार। वाह रे मोर कोकलाइन। कोकलाइन पहुंच के दाई खेत खदवा ले सबेरे 15:30 बजे। अरे तो पैरा वैरा हस का भैया? पैरा ला पड़वा खाए गन कोटार बस बचे हे। अरे तुम्हारी भी तो दाई दादा कुछ बोलत आर मोर मंझला दादी कहाथे। हाँ। बोंगटा दादी। हाँ। सब लोग सीधी गली जइहें बेटा, बेटा न कहे नाती कहे। हाँ। सब लोग सीधी गली जइहें बेटा, त तै एड़ा बेड़ा जाहे कहे। हाँ। अर कोई बहसबाजी करे, बड़री झटक दे का हिसाब से रहे, नहीं तो मोर दिमाग खराब लगिस ना। अरे, जानथों उपसरपंच अस। तो ओइने कह सकों का? भली तै अरे! होशियारी न मार। अरे, मैं कितना बढ़िया प्यार से तोला भैया, भैया करके बोलथों ना। भैया, भैया। खराब दिमाग है, इतना बजे, इतना बड़े रात के भैया, भैया लगाए हे। अरे, तो सारी दुनिया बोलथे भैया करके, तोला भैया नहीं बोलहूँ तो कब बोलहूँ? पति देव। हट रे, पति देव बोलहूँ। अरे मैं तोला भैया बोलथंव त मोला दीदी नहीं बोल सकस? अच्छा, दीदी बोलहूं त अच्छा लगही री? हाँ। दीदी। हाँ। ओ दीदी। हाँ। ओ दीदी। हाँ। दीदी। हाँ रे। दीदी। हाँ रे। ओ दीदी। हाँ। तोर नाक ला चाबही दीदी। अरे बहुत गंदा लड़का है। पिटवावत तेरी।